presented by के साला बारावा आए है आरती हलस हो राते पूजवा के साला बारावा पूजवा के साला बारावा आरती हलस पूजवा के साला बारावा आरती हलस पूजवा के साला बारावा फोन करके ओकरा के रहले बोलवले रूस फोन करके ओकरा के रहले बुलावले रूस गइल रहे जेते रहले फेलियावले रहे रे घटना घट गइल घटना तो बे लागल ह खबरावा रहे रे घटना घट गइल घटना तो बे लागल ह खबरावा तनी हवा के भक में फरल सरात पूजवा के साला बारावा आए है आरती हलस हो राते पूजवा के साला बारावा पूजवा के साला बारावा आरती हलस पूजवा के साला बारावा अमित आर्या सिंगर बलि बिहारी की आवाज में लाखन प्रेमी नागेंद्र रहले धधाइल राइटर संतोष राजन गइले पकड़ाई राकेश रंगीला नु रहले धधाइल राइटर संतोष राजन गइले पकड़ाई बलि बिहारी लवली रिकॉर्डिंग में गावत रहे गानावा बलि बिहारी लवली रिकॉर्डिंग में गावत रहे गानावा तने हवा के भक में हो हरल स पूजवा के साला बारावा आए है आरती हलस हो राते पूजवा के साला बारावा काल्हू के राती आइल बराती घर में घुसल लभारावा घर में घुसल लभारावा काल्हू के राती आइल बराती घर में घुसल लभारावा तनी हवा के भक में फरल सराते पूजवा के साला बारावा आए है आरती हलस हो राते पूजवा के साला बारावा आए है आरती हलस हो राते पूजवा के साला बारावा लवली डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कालीबाग बेतिया मोबाइल नंबर 88